तो संगवारी हो, भाई अभी जाही सनौद गाड़ी बनवाए बर, काबर कि जाना है कल अमलेश नागेश भैया यहाँ शूटिंग में। का शूटिंग में? छट्ठी चाय पिए ला। छट्ठी चाय पिए जाहूँ कथे अमलेश नागेश भैया घर। गुड्डू छट्ठी पिए जाना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत है। और मोर परसों पेपर है, परसों से पेपर स्टार्ट होथे, तो मैं यहाँ पे अभी पढ़त बैठे रहे हूँ। पढ़, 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 तान तान के पढ़। ते कहाँ जात हस का? आज मोला गाड़ी सर्विसिंग में जाना है। कहाँ, सनौद? सनौद या अरमरी कला, जहाँ भी हो। मैं जानत हों सनौद जाबे, मड़ई मान के आबे। नहीं जाबो का? मिठाई लाबे मोर बर। हाँ, बड़ा आए नहीं है, हाँ, खाली मिठाई मांगे। हम खाबो जात हन। जात हन, खाबो मिठाई। अरे तो मम्मी, वो काली के मिठाई कहाँ है मम्मी, दे ना। हाथ गोड़ पिरात हे, मिठाई कोई नहीं। मिठाई खावे ना, तार हाथ गोड़ के पीरा मार जाथे। देख तो माई, देख ना, हाथ गोड़, कदे का हाथ गोड़ पिरात हे, बने दिखत हस। ये दे। पापा का लग जात का? मड़ई। मड़ई जात। तहू लाबे मिठाई। सनौद मड़ई। एहे वाला जलेबी लानबे। मोटा वाला। मम्मी के फेवरेट मिठाई है। जलेबा मिठाई संग जलेबा। यार, एकदम बेकार है, अकेल्ला अकेल्ला खात हे। दे मोला। दे, दे, दे। दे, दे, दे। वाह, वाह, एकदम का कांटा मारथे, दूसरा ला दे। नहीं। दूसरा ला दे। वाह, पापा धर लिस दे। चल, ठीक। चल, अब खास काली ते तीन ठन। अब खाबो तीन ठन, का करबे बता। हम सब बोल खाबो इतना ला, पूरा ला। मैं तो अभी तो मड़ई ला हूँ, मड़ई जाहूँ तिहन नी लाव तो बर। मोर बर एहे लाबे ना, खिलौना तुतुर वाला, मोर से ना कोई नहीं गोठियाय घर में, एके झन रथों मैं तो। करिया कुकुर लहूँ? तुतुर लाबे मोर बर। हाँ। मैं एके झन रथों घर में। मम्मी मंगा दे जा सब मिठाई ला। तो ये पास मम्मी पापा बैठे हावे, मिठाई मंगावत हावे सबो ला। तो संगवारी हो, भाई अभी जाही सनौद गाड़ी बनवाए बर, काबर कि जाना है कल अमलेश नागेश भैया यहाँ शूटिंग में। का शूटिंग में? छट्ठी चाय पिए ला। छट्ठी चाय पिए जाहूँ कथे अमलेश नागेश भैया घर। गुड्डू छट्ठी पिए जाना है। चल जा खाना बना मम्मी। ले तो खाना बना, तो चल तो मैं जाहूँ गाड़ी बनवाए बर। तो संगवारी हो, कल से लेके 3 दिन तक लगातार अमलेश नागेश भैया के घर के रनिंग रही, मतलब उही डहान रहूँ, थोड़ा से बिजी रहूँ। लंबा है यहाँ से सफ़र, यहाँ से लगभग 160-70 ऐसे कुछ पड़थे ओकर गाँव हा, तो लंबा बहुत ज़्यादा है। तो मोला कल निकले लगही, परसों हावे ओकर यहाँ छट्ठी। तो वीडियो में बने रहो, मैं भी खाना वाना खा के गाड़ी बनवाए बर जाहूँ, गाड़ी के पूरा सर्विसिंग करहूँ, ओकर बाद मंडाई भी घूमबो आज। अउ ए हा काय मंगात रहेस मंडई ले? तुतुर। कुकुर? कैसे करबे कुकुर ला? गोठियाहूँ ओकर से। एकर बर आदमी नहीं मिलत गोठियाए बर। कोई नहीं रहे ना घर में, हम एके झन रथन त ओकरे से गोठियाहूँ। तो मोबाइल धर के संगवारी मन सन गोठियाए करना। हम बकरी पाछू ना, अतनी झन झन नान नान गोलू मोलू कुकुर हेवे, इमन ला लाहूँ। ला लेबे ओकरे मन सन खेल। मस्त तान ओकरे मन सन खेलहूँ। तो संगवारी हो, अभी भाई भात खावत हेबे, वो का साग ए? बता तो। फूलगोभी। फूलगोभी। खाना खाना है, ओकर बाद रेडी होना है, ओकर बाद जाना है गाड़ी बनवा लेता है, मड़ई मारना है। अब एती माँ खड़े हेबे जो भागवत चालू करत हे, आज दिन भर भागवत सुनही माँ घर में रही हो। मोर पढ़े लिखे नहीं दे, मैं जान डारे हूँ। तो संगवारी हो, मैं रेडी होके निकलत हूँ गाड़ी के सर्विसिंग बर। तो संगवारी हो, पास गाड़ी के सर्विसिंग चलत हे। हमर ढालू भैया जो है गाड़ी के सर्विसिंग करत हावे और ऑयल वगैरह भी चेक कराना है, मीटर वगैरह सब चीज़ चेक करवाना है। तो गाड़ी के मीटर बंद रहिस, मीटर वायर चेंज करा हूँ, अब इनमें डालना है ऑयल। पर ऑयल निकालही अभी भैया हा। तो अब ऑयल डालना है गाड़ी में। डालही भाई। तो गाड़ी के सर्विसिंग चलत, पापा भी आगे हे देखे बर। तो संगवारी हो, मैं शाम को पहुंचे हुए हूँ यहाँ और बहुत ही ज्यादा धूल धक्कड़ होवत हे। रात में लुकाते यार। तो संगवारी हो, हमन अभी भेलपुरी कॉर्नर में आ चुके हैं। संगवारी हो, देख सकते हो, ये हरे हवाई झूला और यहाँ पे पब्लिक देख सकते हो, झूलने वाला की संख्या बहुत ज़्यादा है, लाइन लगे हुए हैं टिकट ले बर। बहुत लंबा है। लागे। साइड है ब्रेक डांस। तो यहाँ पे भीड़ इतना ज़्यादा हो चुके है कि पुलिस आए के नौबत लग गए मेला में। पुलिस भी भीड़ इकट्ठा हो गए, ओला कंट्रोल करे में लग चुके हैं और भीड़ जो है मानत नहीं हवे। देख सकते हो पीछे भी। माहौल इतना ज़्यादा बिगड़ चुके हैं कि यहाँ पुलिस आए के नौबत लग चुके हैं और भीड़ आप मन दिखात हूँ। देख सकते हो, झूलना झूलने वाले मन की भीड़ है। तो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आपसे अगले वीडियो में। गला भी फंसे आगे। बाय बाय।